फ्रस के फम सतन अस्थमा तफ या छाति हंद इन्फेक्शन गसान की तकरीबन 10% बचन तो 5% बड़न अस्थमा दोद फ्रसन हुंद फम फीमेल सीडन हुंद फाइबर आसान यह तूत एलर्जिक आसान की अस्थमा पोलनो तो बाकी एलर्जनो सत ट्रिगर गसान पोलन खाली मेल प्लांट प्रोड्यूस करान तो यह फाइन पाउडर आसान यह अथि यवान की खास कर घासन हुंद तो पोशन हुंद ब्योल या पोलन यह अस्थमा ट्रिगर करान घर गर्द मज मौजूद डस्ट माइट्स दुयम बोड़ ट्रिगर अस्थमा खतर यज पर गर फश दिवान या कह चीज दना अत गर्द वथान तथ गर्द मज लॉक्चो लॉक्चो जव आसान यम न अथ यवान कहें तम माइक्रोस्कोपिक आसान डस्ट माइट्स शह के जरिए सनिस शोशस तो शान शोश नाड़चन पाइपन तान वातान तो अस्थमा ट्रिगर करान चीज खाली तमन लूकन अस्थमा करान यमन ऑलरेडी शोश पाइप मज यानी कि ब्रोंक्सस मज एलर्जी या इन्फ्लेमेशन एजमेटिक लूकन दुह त प्रॉब्लम करान अम अलावा एयर पोल्यूशन त प्रॉब्लम करान एजमा हवा सत वाट अत खेनस चेनस सत तूट वाट की सिगरेट के दुह सत अस्थमा ट्रिगर गसान चाहे इंसान पान सिगरेट चीतन या बिक सुन दुह अमिस तान वतन यह अस्थमा सरद हवा सत ट्रिगर गसान अमे मूजूब वंदस मज अस्थमा तो COPD दद ज्यादा आम आसान सरद हवा के वजह सत सेंट परफ्यूम तो मुश्क सत अमन पेशेंट अस्थमा ट्रिगर गसान गरज मुख्तलिफ किस्मिक एलर्जन तो इरिटेंट सनिस ब्रोंक्सस यानी कि शोश नड़िस इरिटेशन करान यह वजह सत अत अंदर वर्म खसान यह तंग त गसान बल्कि यह टाइट त गसान यानी कि अत मज ब्रोंको कॉन्स्ट्रक्शन त आसान एयरवे नैरो गसन की वजह सत अमन पेशेंटन शाह नस मज मुश्किलात गसान यम वजह सत अमन शांश त खसान बल्कि हल फ्रकुन त गसान अगर न इलाज करो कि ऑक्सीजन त कम गसित इतन पेशेंटन यज पर अमन पेशेंटन स्टेथोस्कोप सत चेक करान अमन वुचान छाति मज यह विस्लिंग हिच आवाज यथ वीज वनान अमन पेशेंटन बार बार बोह पेवान दिन क्योंकि अमन बार बार दमन गसान तो अमन बार बार यह वीजुक अटैक यवान अक्सर इतन बचन जुकाम पत यह वीज हुन या दमनुक अटैक गसान नॉर्मल बचन जुकाम 7 दोहन अंदर अंदर ठीक गसान अमो मज कैंसन बचन अटैक ज्यादा वोल्ट यवान तो तमन बचन पेवान बोह सत सत ऑक्सीजन त लागुन खास कर अगर न वक्त पे इलाज करो की लॉकटन बचन मज वीज तो दमन आम प्रथ कह वीज अस्थमा की गोडनिकन 5 वरियन गस यकदम अस्थमा डायग्नोज करन की अमन गस मोहलत दी क्योंकि अक्सर बच्चे अमन मज इम्प्रूव करान 5 वरी गसित हेको बचन स्पायरोमीट्री टेस्ट त करित ताकि अस्थमा गस सही पे डायग्नोज अम अलावा अमन पीक एक्सपायरेटरी फ्लो मीटरस पे PEFR त कैलकुलेट कर अमन PEFR कम यवान क्योंकि अम जोर फोक हेकान अत डिवाइसस दिथ की तकरीबन 50% बचन गोड़ गोड़ वीज या दमुक अटैक यवान मगर अमो मज 75% पाने ठीक गसान अमन अस्थमा ट्रीटमेंट पेवान दिन की यमन अर्ली अस्थमा अमन पेवान बोह दिन या पेवान अमन इनहेलर थावन इंटरमिटेंट वालन इनहेलर जरूरत पेवान की अलबत्ता यम पर्सिस्टेंट एजमा आसन तमन पेवान इनहेलर तो थावन अम अलावा तमन मज मज पेवान बोह त दिन यिस पर तमन अस्थमा अटैक कर यमन बचन रेत वाद अस्थमा अमन ब्यूडसोनाइड इनहेलर शुरू करान क्योंकि यह ब्रोंक्सच इन्फ्लेमेशन कम करान अगर बच सज उम्र 4 वरी खुद ज्यादा तो अस्थमा ज्यादा सह गसान कुन जुन ब्यूडसोनाइड सत कंट्रोल की तेल अमन ब्यूडसोनाइड प्लस फॉर्मेट्रॉल शुरू करान अक्सर लोग इनहेलर गलत पे इस्तेमाल करान इनहेलर गस गोड़ शेक वार करुन तम पत गस अत यह स्टील टिप हूर कुन थावन ज्यूट शाह गस नेबर त्रावन तो तम पत गस मज इनहेलर भरुन युथ इनहेलरुक पिठम यह टिप दबावो तुथु शाह नुन अक्सर इनहेलरन आज आसान नंबर दिथ नंबर रिमेनिंग डोज हावान कि अत इनहेलरस मज कत्या डोज यह मा गो खाली इनहेलर गस प्रोजो किन नीरथ चलन की अमुक यह हवा गस छाति मज पूर वसन बोन तमाम ब्रोंक्सन तान ताकि अमन ब्रोंक्सन गस अम सत इन्फ्लेमेशन कम इनहेलर करने पत कोलकस करें ताकि स मज मौजूद इनहेलर दवा नेर नेबर अक्सर बचन नंगे इनहेलर तगान इस्तेमाल करन की अम मूजूब अत इनहेलरस बुथ पेवान स्पेसर लागुन अत स्पेसरस मज यह इनहेलरुक दवा रोजान वारियान सेकंडन तो बच्चे आराम सान अम स्पेसरस मज यह दवा पत चवान अगर बच्चे सज उम्र 4 वरी खुद कम तेल अमन स्पेसरस सत मास्क त पेवान थावन
स्टीराइड स्प्रे पेवान लगातार रेत वादन करें क्योंकि स्टीराइड ब्रोंक्स इन्फ्लेमेशन कम करान आस्त आस्त ददिस कंट्रोल करान अमे मूजूब वन कंट्रोलर मेडिकेशन अटैक विस इनहेलर दिवान तथ वन रिलीवर मेडिकेशन सह अमूमन लेवोसाल्बिटामोल MDI अत अकिस पफस मज 50 माइक्रोग्राम तो अकिस पेशेंटस अटैक मुताबिक 2-4 स्प्रे दिन शुरुआत पेवान गोड 3 स्प्रे कर अमिक या 3 बोह टूब दिन 20 मिनट पत तम पत 4 घंटे अख पंप कर या अख बोह दिन यह लेवोसाल्बिटामोल इनहेलर खाली 2-4-5 दह दिन यह लगातार दिन कह लगातार स्टीराइड स्प्रे दिन अगर यह बार बार जरूरत पे तेल पेवान स्टीराइड स्प्रे डोज हुरावन अगर न अमिच जरूरत बिल्कुल पे कह तेल पेवान स्टीराइड स्प्रे डोज कम कर तो अल्टीमेटली आस्त आस्त बंद कर इनहेलरुक हवा चन पत तीस कालस यह हवा अंदर थवन छात मज यीस कालस यह इंसान हेक थयत कम से कम 10 सेकंडन यह अंदर थवन अलबत्ता अगर स्पेसर तो मास्क जरिए यह शाह नुन तेल पेवान 6 शाह नीन 6 शाहन मज अमुक दवा तकरीबन सोरी दाखिल गसान छात मज अगर कहीं 2 पफ आसन एक साथ दिन तस 1 मिनट ठहरुन तम पत अत मज दुयम पफ भरुन एक साथ 2 पफ भरन कह इनहेलर इस्तेमाल करने पत गह खुश कर तो कुन सात हेकोन यह छलित छलन पत गह पूर खुश कर यह इनहेलर गह इथे पे डोल डंज थवन कह क्योंकि बच अत गिंदन गिंदन सोरे दवा जाय सना कर 4 वार खुद कम उम्र वाले बचन हिस पर यह मास्क लगान स्पेसर तो इनहेलरच अमन गह पूर कवर कर नस्त तो ٲسس यह गह यल रोजन कह यह गह पूर सील कर ताकि चन इनहेलरुक दवा सही पे इथे पे अगर कह स्पेसर सत या डायरेक्ट इनहेलर पे यह हवा चे सत गह अत अंद वोट पूर सील कर ताकि यह दवा गह लीक कह इनहेलर दवा बोतलों तो दवा फलों खुद कम साइड इफेक्ट इनहेलर सेफ क्योंकि यह डायरेक्ट छात मज काम करान यह सरस जिसम साइड इफेक्ट करान कह अगर डॉक्टर कंस इनहेलर प्रिस्क्राइब कर सह गह आनुन खोसन बगैर डॉक्टर हमेशा पेशेंट सद खतर रुत सोचान बड़न बाजिया इप्रोट्रोपियम प्लस लेवोसाल्बिटामोल स्प्रे तावान अगर न तमन खाली लेवोसाल्बिटामोल काम कर कह इथे पे बाजिया तमन ब्यूडिसिनाइडस सत टायोट्रोपियम तावान अगर न तमन खाली ब्यूडिसिनाइड काम कर कह खास कर इप्रोट्रोपियम तो टायोट्रोपियम COPD मज यूजफुल बड़न अक्सर इनहेलरों खुद ज्यादा रोटाकेपस ज्यादा ठीक रोजान क्योंकि अमन तगन ज्यूट शाह नुन तो ज्यूट शाह सत रोटाकेपुक दवा छात तान वातनावान मगर बचन मज रोटाकेपस यूज कर मुश्किल क्योंकि तम हेकान तूत पावरफुल शाह नित कह बचन मज इनहेलर प्लस स्पेसर ठीक रोजान बड़न मज इनहेलर या रोटाकेप दोनवे ठीक रोजान मगर रोटाकेपस गसन कैप्सूल लगातार आन मोन्टेल्यूकास्ट लिवोसिट्रिजिन तमन बचन प्रिस्क्राइब करान यमन बाजिया कुन सात वीज दम गसान मगर इनहेलर वो शुरू कोरमुत कह यमन गरस मज कंस एस्थमा तमन पज बाकियन बचन तो बचन ते एहतियात कर क्योंकि एस्थमाक असर थोड़ा जीनन मज आसान यानी कि अमन कान आसान अम अलाव पज अमन ज्यादा फश दिन कह अमन पज फश दिन बजाय वैक्यूम क्लीनर इस्तेमाल कर गरस मज ताकि गर्द वथ ज्यादा कह इथन लूकन पज फ्लश सीजनस मज मास्क लागन तो बे पजन अमन पोश अवॉइड कर इत लूक गसन पर्द या बिस्तर दनस लागन कह लूक गसन एयर पोल्यूशन मज रोजन कह बे गसन सिगरेट चेन कह तो गसन सिगरेटों नश दूर रोजन सर्द मौसम नश छट नश सेंट नश तो मुश्क नश गसन दूर रोजन।